ध्रुवंदे राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पति ध्रुवंदे इंद्रश्चाग्निराशंदार्यतां ध्रुवम् ओम रामाय नमः। बोलो नवनाथ सिद्धेश्वर भगवान की जय। सीतारामचंद्र भगवान की जय। माता अन्नपूर्णेश्वरी माता की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। नमः पार्वती पते शिव हर हर महादेव शंभो। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम ध्रुवंदे राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पति ध्रुवंदे इंद्रश्चाग्निराशं नमः शिवाय ओम ज्ञानमय विज्ञानमयो से तस्मै नकाराय नमः शिवाय। ओम भवानी शंकर स्वामिने नमः। ओम शुद्धस्फटिक संकाशं शुद्ध विद्या प्रदायकं शुद्धपूर्णं सुदानन्दं सदाशिवम् अहं भजे। नमो शम्भवे समयो भवेन शंकरागण भगस्करागण निरूढ पशुबन्धानात्मनेकट स्वस्थ शरणे एवं गुणा विशिष्ट आगाम यजमानस्य श्रीमान श्रीमतः अंचलगोत्रोद्भवस्य परिवंशोद्भवागां राकेशनामलकस्य सहकुटुम्बस्य नवनाथ सिद्धेश्वर स्वामी देवता सन्निधौ आर्मूर्यावत् तेलंगाना अभिवृद्धिपदर्थं हिंदू सांप्रदाय अनुज्ञा प्राप्त्यर्थं धर्मार्थ काल मोक्ष कार्यानुकूल फलसिद्ध्यर्थं दिने दिने अभिवृद्ध्यर्थं पूजनं च महं करिष्ये। सिद्धेश्वर स्वामिने नमः। चामुण्डिकरवीरसारे बिल्वां वृक्षपत्रदलं च योगोर्यं पुष्पात्मायतनं वेद पुष्पावान् प्रजावान् पशुवान् भवति यम् एवं वेद योगो पुष्पामायतनं वेद पुष्पावान् प्रजावान् पशुवान् भवति यम् एवं वेदामायतनं वेदायतनवान् भवति। पूर्वस्वाहा तस्सावितुर्वरेण्यं भर्गो च ब्रह्माफल नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा ओम विदानाय स्वाहा ओम दानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं समर्पयामि। अमृताफल नैवेद्यं समर्पयामि। नमस्कारं करोमि। कंगालारति श्री अंकयो सहिति सर्वादिनाधारवरद सर्वशंकर नमस्ते निवामतुलके नमस्ते कर्पूरमङ्गलाय सर्वादिनाधारवरद सर्वशंकर वीरमल्लिकार्जुनीलकन्दशुभमुखं निर्गम्बुतोडबिल्वपूजमन्दु तलुपुतं कर्पूरमङ्गलारति श्रीचन्द्रयसहिति सर्वाधिकाधारवरद सर्वशंकर। एकदा ब्राह्मणोपहारति एकदैवतमानस्यायुष्यं तेजो ददाति। नवनाथ सिद्धेश्वर भगवान की जय। माता अन्नपूर्णेश्वरी माता की जय। सीतारामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। ओम श्री स्वामी शतमानं भवति शतेन्द्रिये आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। धनं धान्यं बहुपुत्रलाभं शता संवत्सरं दीर्घमायु। ओम धनधान्याभिवृद्धिरस्तु वंशं वंशाभिवृद्धिरस्तु गोत्रं गोत्राभिवृद्धिरस्तु सदा श्री
नवनाथ सिद्धेश्वर स्वामी कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु वंशं वंशाभिवृद्धिरस्तु गोत्रं गोत्राभिवृद्धिरस्तु सदा संपूर्ण नवनाथ सिद्धेश्वर स्वामी कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु सर्वकार्यानुकूल बल सिद्धिरस्तु ధర్మం కోసం ఏదైతే నిర్వర్తిస్తారో ఆ కార్యక్రమం ఎప్పుడు ఎల్లవేళలా ఉండి కూడా నవనాథ సిద్ధేశ్వర స్వామి మీ వెంబడి ఉండి ధర్మపథంగా ముందుకు నడవాలని మా యొక్క ఆశీస్సులు సార్. ఓం నమః శివాయ. ఓం నమః శివాయ. భవదశతేంద్రియాయుష్చేవేంద్రియే ప్రతిష్టతే ధనం ధాన్యం మహోత్తలాభం శతా సంవత్సరం దీర్ఘమాయు. सर्वज्ञानिमागम स्वामी पादोदकं पावनं शुभं अन्नपूर्णेश्वरी माता की जय. मंगल विराजन दीपम दर्शयामि सिद्धेश्वर भगवान की मंगल विराजन दीपम दर्शयामि रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. ओम शम्भो राज्ञा प्रवर्तमानसाध्ये ब्राह्मणादित्ये परादित्ये राजा रामचंद्र भगवान की जय. रामचंद्र भगवान की पवन सुत हनुमान की. भागे श्रीशैलस्य ईशान्य मध्यप्रदेशेऽस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकचान्द्रमानेन श्री शोभाकृतावसंवत्सरे दक्षिणायने. ओम हर हर ओम श्रीमहादेवदेवताभ्यो नमः. ओम गुरुकोटगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति मतिज्योतानि वेकदा ब्राह्मणोपहारते कवैतमानस्व आयुधेजो ददाति यदा
दर्शयामि पादयोः पाद समर्पयामि हस्तयोः हस्तयोः समर्पयामि माता दुर्गा माता की जय आनंद कर्पूर महा देवो बृहस्पति ध्रुवन्त इंद्रश्चाग्निशराष्ट्रं धारयतां ध्रुवम् विश्ववन्द्यं सदा वन्दे विश्वाराध्यं जगद्गुरुं पंचाक्षरमनोपमान् पंचसूत्रकृतो वन्दे आर्यान् जगद्गुरुम् ओम शोशंभोराज्ञा प्रवर्तमानस्य अंदर కూడా ఆనండి అమ్మ క్షేమ స్థైర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మ అర్థ కామ మోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థం విద్య బుద్ధి వ్యాపార దేవత పూజనంచ హరిష్యే ధనం పెట్టుకోండి ఓం పవిత్ర పవిత్రో వా సర్వావస్థా స్మరేత్ పార్వతీనాథం సభాయాభ్యంతర శుచిః పుండరీకాక్షాయ నమః ద్రవ్యశుద్ధ్యర్థం ఆత్మశుద్ధాయ వై నమో నమః భవే భవే నాతి భవే భవ సోమాం భవోద్భవాయ నమః వామదేవాయ నమో జ్యేష్ఠాయ నమో శ్రేష్ఠాయ నమో రుద్రాయ నమః కాలాయ నమః కలవికరణాయ నమః బలవికరణాయ నమః బలాయ నమః కర్పూర గౌరం కరుణావతారం సంసారసారం భుజగేంద్రహారం సదా వసంతం హృదయారవిందం నమామి హిరణ్యమాద్యం గురు దధాతి వరుణనాథ సిద్ధేశ్వర భగవాన్ की सीतारामचंद्र भगवान की माता अन्नपूर्णेश्वरी माता मुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्म च दुःखविनाशकलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणतर्पविनाशकलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावै भक्तिविरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवरपदं परमात्मकलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकं इदं पुण्यं यमहंकारम् ओंकारं भुवनेश्वरं परल्यां वैद्यनाथं च दाकिन्यां भीमशंकरं सेतुवन्दे रामेशं नागेशं द्वारकामये वामकं गौतमीतले हिमालये केदारं लिङ्गाणि सायं पात्रापटिङ्गरा सप्तजन्माकृतं पापं स्मरेण विनश्यति त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकं युगं शिवार्पणं दिशाभिभद्रेच्छा अर्चितये कोमल
रामचंद्र भगवान की जय। स्वामी शरणमయ్యప్ప। ఇంకా లోపల